ऊपर भागे के दूसर तरीका है दूसर लोग पे दोष लगाना। दोष, दोष, दोष। दूसर लोग पे दोष लगाना। चलो उत्पत्ति डहार चलथन। ओकर शुरुआत उत्पत्ति से होइस अउ अभी तक ले थमे नहीं है। उत्पत्ति 2:16-17। परमेश्वर ह आज्ञा दीस आदम ला। मैं जोर देके बिंदु दर्शाय ल चाहत हूँ, परमेश्वर ह आदम ला आज्ञा दीस, "ते वाटिका के सब पेड़ के फल बिना खटके खा सकत हो, फेर बने अउ बुरे के जे वृक्ष हे, ओकर फल ते कभू नहीं खाहू, काबर कि जे दिन ते ओकर फल खाबे, उही दिन अवश्य मर जाबे।" अइसने हजार चीज वो दूसर संग कर सकत रहिस, फेर एक चीज रहिस जे परमेश्वर ह ओला करे बर मना करे रहिस। कृपया ऐसे झन करो। यदि आप ईसाई बने, एकर मतलब आप ला बेहद उबाऊ जीवन मिलही, ऐसा नहीं है जिहाँ आप कुछ नहीं कर सकू। बड़ा कन चीज हवे जे आप कर सकथो, फेर एक ठन चीज जे परमेश्वर ह नहीं करे बर कहिस, वो हवय पाप। उही आप ला तेकर सेती कहिथे, काबर कि एला करे पर आप दुखी हो जाथव। आमीन। उत्पत्ति 2:18, 18:25, फेर परमेश्वर ह कहिस, "आदम के अकेला रहिना बने नहीं, मैं ओकर बर एक ठन ऐसे सहायक बनाहूँ, जो ओकर से मेल खाए।" मैं सब नहीं पढ़े ल चाहत हूँ। ओ ह औरत बनाइस, आप समझ ही गए होहू। आदम ला नहीं मालूम रहिस कि ओला कौन नाम ले पुकारे, तेकर सेती ओला देखिस अउ कहिस, "वाह, ऐसे हमन ला अपन नाव मिलिस।" सिर्फ एक ठन अच्छाई के खातिर मैं ओला फेंक दिहूँ, जो ओला आदम के तरफ ले मिली रहिस, ओकर पाँव के नीचू ने। वो एती ओती चलत रहिस, ना कोनो नीचू, ना कोई ऊपर। एती ओती भाई, एती ओती, ओकर नीचू नहीं। मैं ह आप ला खुश कर डारे हूँ ना? उत्पत्ति 3, अब हमन 13वां आयत पढ़बो। का आप लंबा समय तक ध्यान केंद्रित कर सकथव? परमेश्वर ह जतका पशु बनाए रहिस, ओमे सांप बड़ धूर्त रहिस। ओह स्त्री ले कहिस, "का ए सच हवय कि परमेश्वर ह कहे हवय कि तें ई वाटिका के पेड़ के कोनो फल ला झन खाबे?" स्त्री ह सांप ले कहिस, "ई वाटिका के फल ला हमन खा सकथन, फेर जे पेड़ वाटिका के बीच में हवय, ओकर फल के विषय में परमेश्वर ह कहे हवय, ओला झन खाबे।" एक ठन चीज बताय ल चाहत हंव, शैतान संग कभू भी बहस झन करो, ओला चुप रहे बर कहो। बातचीत के अंत में ई लिखे हवय, यदि परमेश्वर एक ठन बने परमेश्वर रहिस, ओला अपन जीवन में घलोक होए देवव भई, शैतान चुप हो जाओ, परमेश्वर मोर से मया करथे भई। ओकर करा मोर एक ठन बने योजना है, मैं एला नहीं सुने ल चाहत हूँ, बहस नहीं, बस। अच्छे, अउ जब स्त्री ह देखिस कि पेड़ के फल खाए बर खाए बर बने अउ दिखे म मनभावन अउ बुद्धि बर चाहे योग्य हवय, तब ओमे से एक ठन ला तोड़ के खाइस अउ अपन पति ला घलोक दीस अउ ओहा घलोक खाइस अउ ओकर बाद बहुत गड़बड़ होइस, जानत हव आप। चलो, आयत 17-19 ला देखथन। अउ परमेश्वर ह आदम से कहिस, अउ तेह परमेश्वर कहिस, "तेह अपनी पत्नी के बात सुनेव अउ ओकर ऊपर ध्यान देव।" अब महिला मन वैसने नहीं हंसत हे, जैसे हंसना चाहे रहिस। देखो, शायद ऐसने करे होही, मैं नहीं कर सकता हूँ, मैं मर्द ला ई नहीं कहता हूँ कि ई अपन पत्नी के नहीं सुनिस, फेर ई कहता हूँ कि यदि उ मूर्खता करथे, तो ओला सुने के जरूरत बिल्कुल नहीं है। मोर पति मोर पति डेव मोला वो चीज कभू नहीं करल दिही, जेला वो जानथे कि मोला चोट पहुंचाही, और मैं कभू कभार सच में पागल हो जात हूँ। मोर मतलब, यदि मोर योजना है, तो मैं जाहूँ भाई, जाहूँ, मोला कोनो परवाह नहीं कि सेंट लुइस के रद्दा ऊपर बर्फ गिरे है, मैं जानता हूँ। और डेव कही, "ते नहीं जाए, नहीं जाए, ते बाहर जाओ, अपन ला चोट पहुंचाबे।" अउ ऊ चीज हवे जे एक ठन पति अपन वास्तविक मया अउ पत्नी के प्रति परवाह ला जाहिर करथे। ई एक ठन दूसर चीज है जेकर तहत वो ओकर ले काम लेतिस अउ ओला नियंत्रित करतिस अउ जाहिर करथे कि पत्नी के करा दिमाग नहीं है कि एक ठन आदमी ला अपन पत्नी ले मया अइसे करेल चाही जैसे मसीह ह गिरजा में करे रहिस। अउ पत्नी ला अपन आप ला पति के अनुकूल बना के अइसे समर्पित करेल चाही जैसे प्रभु के अनुकूल होए। भाई, प्रभु के अनुकूल, एकर पता करना मुश्किल नहीं है। मोला यकीन है आप चाहत हो एकर ऊपर सिखाओ या शायद नहीं, मैं नहीं जानता, मोर करा ज्यादा समय नहीं है भाई। अब चलो वापिस चलथंव। आयत 11, उत्पत्ति 3, उत्पत्ति 3:11 में एक ठन नजर डालथंव। प्रभु ह कहिस कि कोन ह तोला बताइस कि ते नंगा हवस? जे पेड़ के फल खाए बर मैं ह तोला मना करे रहेंव, का ते ओकर फल खाए हवस? आदम ह कहिस, जे स्त्री ला ते ह मोर संग रहे बर दे हव, उही ह मोला ओ पेड़ के फल दिस अउ मैं ह खाएंव। ऊ कोनो जिम्मेदारी नइ लेत रिहिस। ओहन ई नइ कहिस, "हव परमेश्वर।" ताज्जुब होथे कि कहानी आगू कइसे बढ़थे। यदि आदम ह प्रायश्चित कर ले होतिस, त मोला लगथे कि चीज बड़ अलग होते आज से। आदम हमन सबके प्रतिनिधित्व करथे, हमर में से एक शरीर म चलथे, अइसने करके स्त्री जे ते मोर संग करे हे, उही फल मोला दीस। अगर आप जानथो ओकर मोर ऊपर अतेक असर होत जात रिहिस, त ओला मोला नइ देना चाहे रिहिस। भई, अब आयत 13 डहार चलो। त परमेश्वर स्त्री ले कहिस, "ते ह का करे हव?" त स्त्री ह कहिस, "शैतान ह मोला बहका दिस, ये मोर गलती नइ हे, शैतान ह मोर से अइसने करवाइस।" हालांकि ये मोर बर दिलचस्प रहिस, हर एक के जिम्मेदारी रिहिस, शैतान के भी और स्त्री के घलोक, अउ आदमी के घलोक जिम्मेदारी रिहिस। अउ परमेश्वर ह हर एक झन से बात करिस, ओह सांप से कहिस, "आज से ते पेट के बल रेंगत होए भुइयां के धूल ला खाबे।" और स्त्री ले कहिस, "तोला बच्चा पैदा करे के दर्द ला सहेल होही।" अउ आदमी ले कहिस, "ते मेहनत करके भुइयां के पेट ले अपन भोजन बाहिर निकालबे।" ई मोर साप है तोर बर। जल्दी या बाद में हर कोनो अपन पाप के जवाबदेह होही ही होही भई, लेना पड़ही जवाबदारी। अपन में से कतेक झन ई समझते हैं भई, समझत हो कि नहीं जे मैं कहे हंव? तेकर सेती बने ई होही, ओला खुद ऊपर लेव, अपन ऊपर लेव अउ कहो, "प्रभु, आप सही हो, मैं बिल्कुल गलत हूँ अउ कोनो बहाना नहीं है।" का आप अभ्यास कर सकथो? कहो, "ओह कोनो बहाना नहीं।" वाह। कहो, "मोर अलावा कोनो दोषी नहीं है।" आप जानथो, मैं बिगड़ाल बच्चा रहेंव अउ काफी समय तक हर चीज के दोष दूसर ऊपर मढ़त रहेंव, मोर दाई, मोर ददा, मोर हालात। अउ मैं कॉलेज नहीं जा पाएंव, अउ का होइस मोर संग जब मैं बच्चा रहेंव, मोर दोष नहीं रिहिस, ई ओकर दोष रिहिस, मोर दोष नहीं रिहिस, पर परमेश्वर ह जे मोर ऊपर जाहिर करे रिहिस, ते सही हव, तुम्हर संग अइसे दुर्व्यवहार नहीं होना चाहे रिहिस, तोर ददा दाई अउ जेकर तोर ऊपर अधिकार रिहिस, ओकर गलती रिहिस, जेकर से तोर जीवन गंभीर रूप ले प्रभावित होइस। अगर ते मोर ऊपर विश्वास करहू, मैं एला अपन ऊपर लेके तुम्हर कुछु अद्भुत करहूं, त आप कड़वा घलोक हो सकथो अउ बने घलोक, दयामय घलो हो सकथो, शक्तिमय घलोक हो सकथो। तो ओह मोला कहिस, "दूसर ला दोष देना बंद करो। तुम्हर वर्तमान व्यवहार या तुम्हर वर्तमान हालात दोष दे बंद करे के निर्णय आजेच काबर नइ लेथो भई?" अउ कहो, "परमेश्वर, आप एक समान अवसर नियोक्ता रहे हो, अउ अगर तुम्हर बर काम करहूं, तो ओकर फल मोला मिलही, अउ कोनो भी इंसान, कोनो भी शैतान ई भुइयां ऊपर मोला परमेश्वर के सद्भावना पाए से नइ रोक सकथे।" ई सामना करे वाले रवैया ला रखे के मतलब है, अपन कंधा ऊपर थैला लटका के घूमे ल बंद करो। आप जानथो, मोला गाली दे गे रिहिस। सुनो, मैं बहाली अउ वसूली ला मानथो, फेर अपन पूरा जीवन वसूली ऊपर झन लगाओ। ठीक हो जाओ भाई, कोन माध्यम ले आप ला काम करे के जरूरत हवय? हव, एमे समय लगथे। फिर अपन कठिन अनुभव ले एक ठन सेवकाई झन बनावो। मोर करा 2 मिनट हवय, सिर्फ 2 मिनट हवय। ठीक ले सुन लव। मैं कहा, मोर करा 2 मिनट हवय, का चाही? नहीं, मोला बाहर धूल के तूफान ला इहाँ ले भगाना हे। ठीक हवय, चलो वो आखिरी शास्त्र वचन ऊपर, गिनती 21:4-9। कह रहे हों कि खत्म हो गइस अभी। पाछू रात मैं जल्दी बंद करे ऊपर कुछ कह रहे हों, 50 इंसान मन ह उठ गिस और चले गिस, मैं तो बस ऐसे हो गए, ऊ। आप जानत हो, सेवा ला जल्दी छोड़ देथो, तो आपके एती ओती के हर इंसान सुनल चाहथे, वो का कहे गिस? फिर आप अपन बम्पर स्टिकर और स्फटिक यीशु पिन वाले कार में चले जाहू, है ना? ठीक हवे, गिनती 21:4। फिर ओह होर पहाड़ ले कूच करके लाल समुद्र के रस्ता लेस कि एदोम देश ले बाहिर बाहिर घूम आए, अउ लोग मन के मन रद्दा के कारण बड़ बेचैन हो गिस, तेकर सेती ओ परमेश्वर के विरुद्ध बात करे लगिस, अउ मूसा के विरुद्ध ई कहिके कि तुमन हमन ला मिस्र के जंगल म मरे बर काबर ले आइस? इहाँ न रोटी है, न पानी है, अउ हमर प्राण निकम्मा रोटी ले दुखी हव। प्रभु यीशु अंततः परमेश्वर ह ओ लोग मन म तेज विष वाले सांप भेजिस, जे ओला डसे लगिस, अउ बड़ झन इस्राएली मर गिस। तब लोग मन मूसा करा आके कहे लगिस, हमन पाप करे हवन, अपन आप ला कतेक घाव डसवाहू अउ कतेक मरे जैसे हालात अपन जीवन म पैदा करत रहो, एकर पहिली कि हमन ला कोनो संकेत मिलिस, हो सकथे कि हमन अउ ना ही कोनो दूसर के होए, शायद ये हमन हवन। मोला सुरता है, मोला सुरता है, डेव ला बदले बर आक्रामक प्रार्थना करत रहेंव। ये शायद 1978 में होए रिहिस। मोर मतलब, मैं सीखे हूँ आयत अउ शैतान ऊपर चीखो, अउ मैं फर्श ऊपर रहेंव और एकर बर तैयार रहिस, हे प्रभु परमेश्वर, आप ला डेव ला बदलेल होही परमेश्वर, आप ला डेव ला बदलेल होही। अउ मैं पूरा कोशिश करत रहूं, करत रहूं, मोर मतलब, अउ मैं अपन दिल में सुने, माफ करो, माफ करो। एक मिनट प्रभु, मैं प्रार्थना करता हूँ। अंततः मैं शांत हो गया हूँ। अउ परमेश्वर मोर से कहिस, "डेव में कोनो समस्या नहीं है।" मैं सोचे, "कौन है?" मैं सोचे, "कौन है भाई?" वही फिर मोर और ओकर बीच के संबंध है। यदि वो डेव नहीं है तो कौन हवे? आगू 2 दिन परमेश्वर ह मोला देखाइस, मोर संग घर में रहिना का होथे भाई, अउ मैं 2 दिन रोत रहेंव, अउ ये शुरुआत रहिस एकदम, एकदम शुरुआत, अउ मोला लंबा, लंबा, लंबा रद्दा तय करना रहिस। फिर वो बड़ शुरुआत रहिस, भरपूर आजादी के, जेकर मैं आज आनंद उठावत हूँ। मोला कोनो दूसर ला दोष देना बंद करना रहिस। बाकी लोग मन संग का गलत होथे, मैं तलाशना बंद कर डारे हूँ, अउ मोला अपन व्यवहार के जिम्मेदारी लेना शुरू करना रिहिस। का आज कोनो परमेश्वर के स्तुति करही? आमीन। हमन आपसे मया करथो, मया, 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 मया। आप अद्भुत हो। ये पूरा हफ्ता आप ला सिखात रहे हों सामना करे के मूल्य अउ मुद्दा के बारे में, अउ उ काबर अहम है अपन समस्या ले भागल बंद करे बर। अउ मैं ये प्रोग्राम के आखिरी चंद मिनट दर्शक के प्रश्न ला बितायल चाहत हों, अउ डर ऊपर काबू करना, हमन ला सामना करे से कौन रोकथे? अउ जिंजर प्रस्तुत हवय मोर संग कुछ सवाल के संग। बिल्कुल ठीक, तुरंत शुरू करथव। ठीक है। ई बने सवाल हवय, ई आए हवय ओहायो से, अउ ई कहिथे, जॉयस, आप डर ला कइसे भगावथव अउ ओला विश्वास में तब्दील कर देथव, जे परमेश्वर हमन ला देथे? काबर कि डर मोर जीवन के अभिन्न अंग रिहिस। डर संग एक फिकिर घलोक हवय, अउ मोर जीवन ह मोला सिखाए हवय कि डर का हे। मैं ओला विश्वास में कइसे बदलव, मोला बता। मोला लगथे सबो झन यही ले सोचल शुरू करथे कि यदि मोला डर ना होतिस, अउ यकीनन आप ला पता है, जब हमन सुनथन, जानथन कि डर कब आथे, त दरवाजा खोलो। जब दरवाजा से खटखटाथे, त विश्वास संग दरवाजा ला खोलो। अउ जाहिर है, विश्वास डर ले बड़े हे। फेर ई डर कभी पूरा तरह ले नइ जाही। मोर जीवन में एकर से परिवर्तन आय, जब मैं ह अनुभव करे कि परमेश्वर ह नइ कहथे कि डर ले झन डराव, ओ हमर ले आगू चले बर कहिथे, जब हमन ला डर लगे, काबर कि ओ हमर संग हवय। अउ आप ला बाइबल में हर जगह नजर आथे, उ कारण जेला देथे न डरे बर, काबर कि परमेश्वर हमर संग हवय। जब आप पानी म चलथव, जब आप आगी म चलथव, त मैं तोला छोड़हूँ, ना त्यागहूँ। अउ ई वास्तविक कुंजी हवय, बिल्कुल वास्तविक कुंजी हवय। आप ला सोचेल बंद करेल होही कि आप उ बिंदु ऊपर पहुंच जाहू, जिहां डर नहीं होही, काबर कि डर नियंत्रक आत्मा है, जेकर माध्यम ले शैतान लोग मन ला काबू म करथे। जैसे परमेश्वर हमर जीवन म विश्वास के जरिए प्रवेश करथे, दुश्मन डर के जरिए प्रवेश करथे। तेकर सेती वो हमेशा हमर करा आही डर के माध्यम ले। अउ जे बने चीज कर सकथव, उ हवय सीखना। जैसे कि मैं कहथंव, डरव झन, डर लेव करव। त ई कहना सही होही कि हमर जीवन में डर के थोड़किन हिस्सा होना हमर विश्वास के प्रतीक हवय? मैं नहीं कहूँ हमन ला डर हो सकथे, मोर विचार ला प्रभावित करथे, उ हमन ला एहसास कराथे कि कैसे ओकर सामना करेन। हाँ, अउ हमन ओकर सामना करेन अउ कहेन, मोला परवाह नहीं कैसे लगथे, मैं उही करहूँ जे मोला परमेश्वर करे बर कहत हे। बने, बने, ठीक हवय। ई प्रश्न सैंड्रा के हवे। ऊ कहिथे, हमन ला परमेश्वर ले डरना बताए गए हवय। फिर मोला एक किस्म के डर के जानकारी हवय। मोर दद्दा एक ठन शराबी रिहिस, जे मोला मारत रिहिस। मोला कबो पता नहीं चलतिस, कब ऊ नशा में हवे अउ कब नहीं। एकर से मैं चिंतित रहेतव। एक ठन डर जेला मैं जानथव, ऊ हवय शारीरिक चोट लगे के डर। त मैं कइसे परमेश्वर ऊपर विश्वास अउ मया करब? मोला लगथे मोर शिक्षा वास्तव में महिला के मदद कर सकथे, काबर कि मोर संग घलोक ऐसे परिस्थिति धरे हे। मैं बड़े हों ऐसे वातावरण में, जिहाँ पूरा तरह ले डर, अनाचार अउ शराब रिहिस। मैं पूरा तरह एकर बात समझ सकथव। फेर जे चीज आप नहीं कर सकथव, वो हवय परमेश्वर ला दोष देना। परमेश्वर दूसर के जैसे नहीं है। लोग हमन ला चोट पहुंचाथे, लोग मन ला शैतान द्वारा इस्तेमाल करे जा सकथे, ये परमेश्वर के दोष नहीं है। फिर सवाल खड़ा होथे, यदि परमेश्वर सर्वशक्तिमान हवय, त उ सब बंद काबर नहीं करथे? आप जानते हो, ये हमेशा ऐसे सवाल है, जेकर कोनो जवाब नहीं हवय। मोर मतलब, परमेश्वर बर प्रार्थना करिस कि वो मोला ओकर से बाहर निकाले, जेमे मैं फंसे रहे, वो नहीं करिस, मतलब, ओहा कुछ बने करिस, ओकर से निकले में मोर मदद करिस। फिर दूसर लोग मन के मदद करे के क्षमता मोर में पैदा करिस। अब जानथव, ददा दाई के अपन बच्चा मन ऊपर अधिकार कुछु ज्यादा होथे, अउ यदि उ गलत कदम उठाथे, त उ बच्चा मन ला घलोक प्रभावित करथे। फेर ई महिला बर बने खबर ई हवय कि परमेश्वर ओला दुगना मुआवजा दिही, दोहरा इनाम, अउ ओला डर म नहीं रहना है, ओला अध्ययन करना है वचन के, अउ ओला जरूरत है चंगा होए बर परमेश्वर के मया के। परमेश्वर ओकर से मया करथे, ओकर करा एक बने योजना है ओकर बर। ओला भले बने शुरुआत नहीं मिलिस, पर ओकर अंत बहुत बढ़िया होही, मोर विश्वास है। जी, हमन अक्सर अपन स्वर्गीय ददा के सांसारिक ददा से संबंध बिल्कुल समान नहीं। परमेश्वर संपूर्ण हवय, वो हमर परवाह करथे, वो हमर परवाह करही। एकर ये मतलब नहीं कि हमन समस्या ले नहीं गुजरबो, कभो ई चीज के वादा नहीं करथे। फेर ई वादा है कि अंत म जीत हमर होही, ए हमर जीत होही। जी, ई बड़ मयारू प्रश्न हवय, मोला पसंद आइस, काबर कि ई एक ठन जवान टूरी द्वारा पूछे गिस। फिर ई हमन सबो झन ऊपर लागू होथे। उ कहिथे कि जब मैं 16 बरस के रहेंव, मोला अपन उमर के टूरा मन संग बात करे में डर लगत रिहिस। वास्तव में मैं ह पहिली कोशिश करेंव कि मोर मजाक उड़ाइस या जांचे गिस, अउ मैं नइ जानथव कि अपन आप ला ऊपर कइसे काबू पाए बर तैयार करब। मैं अब 18 बरस के हव, अउ मैं कइसे अपन पूरा क्षमता ले मसीह में जियब? खैर, जाहिर हवय, वो बात करे जावत हे, जबकि ओला डर हवय, ओला प्रार्थना करे ल होही। बिना प्रार्थना के ओला करे के प्रयास कभू न करो। परमेश्वर, आप ला तो पता है कि ई मोर समस्या हवय, अउ एक डहार ले ओ दुश्मन के चंगुल में हवय। ओला दो या तीन या दर्जन भर बुरे अनुभव ले गुजरे ल पड़िस, मोला ज्ञात नहीं, अउ मोला विश्वास है कि लोग मन ओला नापसंद नहीं कर सकथे। ई ओकर खुद के डर हो सकथे, जे ओला ई समझावत हे कि ऊ का कहत हे गलत तरीका ले। डर वास्तव में हमर नजरिया ला पूरा तरह ले प्रभावित करथे। अउ पता है, एक इंसान हाँ, करथे। पार्टी में जा सकथे अउ देख सकथे कि दो इंसान एक ठन कोना में खड़ा होके बात करत हे, अउ ओला एक दो घांव घूरथे। ओ इंसान अगर असुरक्षित हवय, तो सबो समझही कि ओमन ओकर बारे में बात करत रहे, जबकि ओहा एक ठन दूसर ला कभू देखे तक नहीं। तो इहाँ फेर ले पर्याप्त बिल्कुल। आत्मविश्वास के बात हवय। अउ आप ऐसे लोग मन के बारे में चिंतित हो, जे आप ला जवाब देथे, काश मोर करा इहाँ बैठे एक ठन महान जवाब होतिस अउ कहतेंव, "ए तीन कदम उठाव, फेर तोला कभो डर नहीं लगही, फेर मैं पर्याप्त लंबा समय तक ले इहाँ हवंव।" जानथव, ऐसे कोनो चीज नहीं है। बाइबल हमन ला बताथे कि एकर बर खड़ा हो जाओ, सामना करो। हमन कैसे बात करथन, ई अहम हवे कि मैं ओला स्वीकार करे बर प्रोत्साहित करथों कि मैं नहीं डरहूँ, मैं डर म रहे ल नहीं जावत हूँ, मैं लोग मन से बात करे म नहीं डरहूँ। ऐसे 100 घांव कह सकते, जब वो अपन घर म वास्तव में डर ऊपर जे घलोक चीज हाथ लगे, ओकर अध्ययन करो, अपन आप ला बंधन में रहे से मना करो। एक अउ चीज, आप शायद परमेश्वर के प्रार्थना करना शुरू नहीं करे हो, करो। बाइबल कहथे, यदि हमन परमेश्वर के साथ देबो, तो परमेश्वर हमर ऊपर अनुग्रह करही। मैं जब खड़ा होके प्रचार करथों, मोला पता होथे कि वहाँ बाहर खड़ा होके कुछ लोग मन हवे, जो मोला पसंद नहीं करथे, तो परमेश्वर ले मैं प्रार्थना कर सकथों। तो मैं प्रार्थना करथों कि मोर ऊपर परमेश्वर के अनुग्रह रहे। मैं हमेशा अनुग्रह बर प्रार्थना करथों, अउ मोला यकीन है परमेश्वर उ मोर बर करही, अउ ओला लगथे टूरी बर करही। बिल्कुल, ये उत्कृष्ट हवय। दूसर चीज जे वास्तव म मदद करथे, जब आप सोचथव डर के टकराव के बारे में, अउ इही ले संभवतः लाभ होही, फेर डर के बारे में ई सोचत होए कि का गलत हो सकथे, अउ इही स्थिति में है। हाँ, जब आप चीज मन से गुजरथव तो दूसर डहर जीत होथे। एक ठन नवा रिश्ता बनाए या जबरदस्ती रिश्ता थोपना जे पहिली नइ होतिस, अउ अतेक अकन फायदा ला खो दिही। हाँ, बिल्कुल। अगर आप डर ला निर्णायक कारक बनाहू, त ई बहुत नुकसान देही। यदि आप सच में अपन जीवन के मुद्दा ला सामना करे के बारे में गंभीर हो, तो मोर करा आप बर एक ठन प्रस्ताव हवे, जे आपके मदद करही। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान अउ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।